हरे बंगाल का आनंद कानन। पाट के पीले फूल मुरझाने लगे। खेतों में दरांतियां चल रही हैं। गुट्ठे पानी में डुबो दिए गए। कमर कमर पानी में खड़े किसान रेशा अलहदा करने में जुटे हैं। ये रेशा धोया और सुखाया जाएगा। झोपड़ों में चरखे और करघे चलेंगे। बंगाल के किसान ने इस रेशे की खातिर साल भर अपना खून पसीना एक किया है। बारिश में भीग कर धूप में जलकर ये शानदार फसल तैयार की है। कीचड़ और बदबू के समुंदर में डूबकर सोना निकाला है। अब ये खलाई रेशा कार्गो के मुहिब फौलादी जहाज़ों पर लदकर तवील दरियाओं पर से गुजरता जूट स्टेशनों पर पहुंचेगा। चांदपुर और मदारीपुर और नारायणगंज में उतारा जाएगा। कलकत्ते के तारीख कारखाने और स्कॉटलैंड के जगमगाते बैंक बंगाल के सुनहरे धन की मंजिल हैं। पाट के सड़ते सड़ते बरखा रुत भी बीत चली। घाट और गलियां दो तारे की झनकार से गूंज रही हैं। सारे में धान के सरसब्ज पौधे लहलहाते हैं। चौपाल में मुर्शिदी गान की बैठकें जमी। शेख मदन बाउल और दुर्गा फकीर और पगला किनाई। गांव के नट मंदिर से खोल और कड़तल की आवाज़ बुलंद हुई। राधा कृष्णा राधा कृष्णा राधा कृष्णा राधा कृष्णा। चंडीदास की राधा, राम प्रसाद की काली, दुर्गाई फकीर का अल्लाह, अल्लाह रे अल्लाह रे। बादल बूढ़े हो गए। रात ने चांद नेक शगुन के गढ़े की तरह आसमान के आंगन में रख दिया। बगलों की परवाज झीलों में उसी तरह मुनकिस है जैसे अनगिनत सफ़ेद कंवल खिल जाएं। अमीरों के यहाँ बेतहाशा खाने वाले ब्राह्मणों को अब गर्मी महसूस हो रही है, गांव के कबी ने कहा। फिर अशयन की तेज धूप पानियों पर फैली। सिंदूर ऐसे सुर्ख सूरज की गर्मी ने नाजुक बदन बगलों को दुखी किया। नरसलों में चमकने वाले परिंद और पन ककड़ियाँ उदास हुईं। ईख पक गई। अब हैबतनाक दरिया अपनी पुरानी रफ्तार पर वापस आ रहे हैं। सैलाब उतर गया। दरख्त सथेआब से नुमुदार हुए। टीलों पर बने झोंपड़े नन्हे नन्हे जमरुद्दी जजीरों की तरह पानी में खड़े हैं। हर तरफ डोंगियां चल रही हैं। रेत की लहरों पर राजहंस के पंजों के निशान पड़े हैं। जरखेज भीगी धरती पर नई फसलें बोई जाती हैं। झोपड़ों की मरम्मत की जा रही है। दुर्गा पूजा के लिए मंडप और बाजार सज गए। सारा देश संगीत से गूंज रहा है कि दुर्गा मैके आने वाली है। ब्याही बेटी के स्वागत के लिए घर घर तैयारी की गई है। हर हिंदू गृहस्थन दुर्गा की माँ और हर गृहस्थ गिरिराज है। गीतों में दुर्गा की माँ ने कहा, उमा को मैके कब बुलाओगे गिरिराज। जाड़े निकले, बरसात बीती, खज़ां आ गई, मगर गोरी अब तक नहीं आई। उसे तुमने कैसे खपती सन्यासी के पल्ले बांध दिया। उसका तो रंग भी काला पड़ गया होगा। जब कहती हूँ गोरी को कैलाश से ले आओ, तुम टाल जाते हो गिरिराज। मैं उसे लेने कैसे जाऊं? मैं तो लोक लाज से मरी जा रही हूँ। ऐसा बेतुका भिखारी दामाद। शंकर ने बड़ी मुश्किल से 4 दिन के लिए गोरी को मैके भेजा है। हर सू त्यौहार की धूम मची है। विजय गाते हुए देवी को घरों से विदा किया गया। देवी सजे हुए बजरों में दरियाओं पर पहुंची, पानी में डुबोई गई। कार्तिक में रात को आसमान की शफ्फाफ झील पर चांद का खिजां आलूद कंवल तैरा तैरा फिरता है। कच्ची सड़क पर गन्ने के छिलके बिखरे पड़े हैं। हवा में जाफरानी गर्द उड़ती है। जौ की बालियों पर तोते बैठे हैं। तेज चांदनी में मछेरों ने अपने जाल दरियाओं पर फैला दिए। उनकी बांसुरियों के सुरों ने परदेश जाने वाले मुसाफिरों को मुस्तरिब किया। फिजा में आसमान का दरिया बह रहा है। उड़ते बगले और सफ़ेद बादल उसके रेतीले साहिल हैं और सितारे उसके नीलोफर। नदी किनारे ठंडी कीचड़ में चरवाहा सोता है। गांव के कबी ने कहा, हो घबरान महीने में धान तैयार हो गया। मंडियों में क़यामत की चहल पहल है। गाने के मुकाबले किए जा रहे हैं। घर घर नए चावल की खीर पक रही है। चावल चावल चावल। सुनहरा बंगाल साल में 3 बार चावल उगाता है और भूखा रहता है। गुलाबी जाड़ों में सुपारी के सडोल दरख्त गुलाबी सुपारियों से लद गए। पोष की चांदनी रातों में मछेरों के जाल रुपहली मछलियों से भरे। कटी हुई फसलों की रखवाली के लिए मचान बनाए गए। अलाव के गिर्द गाजी गान की मजलिस जमी। झोपड़ों में पराल बिछाई जाने लगी। रात को गीदड़ जंगलों से बाहर निकल आए। सरसों फूली। दरियाओं पर कश्ती रानी के मुकाबले शुरू हुए। सारी गान के जोशीले सुर आबी रास्तों पर फैल गए। माघ की तवील रातों में बंदर सर्दी से कांप रहे हैं। कुत्ता चूल्हे के पास बैठा है। लड़कियां चिराग की रोशनी में सोजनियां काटने में मसरूफ़ हैं। परदेसी मुसाफिर गांव वालों से पराल और भूसा मांग रहे हैं। गरीब बुढ़िया आग तापती अपनी कुटी से बाहर नहीं निकलती। धान के गट्ठों के पास उपले जल रहे हैं।
آپس میں جھگڑتے مسافر چوپال کے الاؤ کے پاس اکڑوں بیٹھے ہیں۔ اماوس کے سرد اور تاریک اندھیرے میں چڑیلوں اور جادوگرنیوں نے اپنے اپنے چولہے جلا لیے۔ صبح کا دھندلکا سارے گاؤں پر چھا جاتا ہے۔ دور افق پر سرخ پھول پہنے گھونگھٹ کاڑے اوشا سسرال جاتی نظر آتی ہے۔ پھر پان کی سرخی کی طرح لال جنیو پہنے، تلک لگائے، کندھے پر لال انگوچھا ڈالے سوریہ ٹھاکر برگد کے پیچھے سے جھانکتے ہیں۔ لو بھائی، وہ مالی اور سنار اور تیلی کے چھپروں تک پہنچ گئے۔ مالی کی لڑکیاں باغ میں پشپ انجلی کے پھول چنتی ہیں، تیلی کی لڑکی تالاب پر برتن مانجتی ہے۔ صبح تڑکے سوریہ ٹھاکر کی کرنیں بیل کی پیٹھ پر برستی ہیں جو سرسبز چوراہے پر سرسوں کے پھولوں سے لدا آرام سے لیٹا ہے اور کوہرا اس کی پلکوں پر جم گیا ہے۔ گدڑیاں اور پیوند بھری رضائیاں اوڑھے یاتری گلیوں میں بیٹھے رادھا کرشن کے نغمے گا گا کر بستی والوں کو جگا رہے ہیں۔ کولو چلنے لگے، گڑ کی بھیلیاں بنیوں کی دکانوں پر آ گئیں۔ گاؤں کے کبھی نے کہا، اور اب جنگلوں میں پلاش کے پتے جھڑ رہے ہیں، بنوں میں شیر دہاڑتے ہیں، شیشر کے خنک چاند کے نیچے پہاڑی راستوں پر آرکڈ کھلے ہیں، سرسوتی پوجا کے لیے مورتیاں گھڑ کر دھوپ میں سکھائی جا چکی، سرسوں پک گئی۔ پھالگن میں بانس کے ہرے بھرے جھنڈوں میں سے گزرتی شہد کی مکھیوں کو جلوں میں لیے بہار آن پہنچی۔ دکھن کی سہانی ہوائیں چلیں، لڑکیوں نے بالوں میں کلیاں سجائیں، رنگین کشتیاں لے کر مانجھی دریاؤں پر نکلے، پشپ بنوں میں بھنورے گونجنے لگے۔ پھول بن میں آدھی رات کو آنا رے بھنورے، میں چاند کی بتی جلاؤں گی اور شبنم سے باتیں کروں گی اور سپنوں کی پگڈنڈی پر چلتی تمہاری اور آؤں گی۔ بہت دھیرے سے آنا رے بھنورے، کہیں تمہارا گیت ختم نہ ہو جائے، میری نیند نہ ٹوٹ جائے، پھول اور ڈالیاں نہ جاگ اٹھیں رے بھنورے۔ گاؤں کے کبھی نے کہا۔ ہر جائی ہوا جنگل جنگل منڈلاتی پھر رہی ہے، چاروں طرف رنگ ہی رنگ بکھر چکے ہیں۔ رنگین ناؤ کا مانجھی اودی موجوں پر اپنی سبک کشتی کھیتا ہے۔ بل کھاتے دریا کی موڑ پر اسے سرخ رنگ کا جھونپڑا نظر آیا۔ ندی کے کنارے ہری گھاس پر نیلی ساڑی سوکھتی ہے، شام کی پرچھائیوں میں چھپی کالی باڑی کی سمت سے پائل کی آواز آ رہی ہے۔ جھمر جھمر کرتی وہ گھاٹ پر آ کر اپنا رنگین گھڑا پانی میں ڈبو دیتی ہے۔ اس کی شکل کی ایک جھلک نے مجھے دیوانہ کر دیا۔ سورج لہروں میں ڈوبتا جا رہا ہے اور میں اپنی ناؤ کھے رہا ہوں۔ بھٹیالی کے مغنی نے کہا۔ چیتروں کے شہد ایسے مہینوں میں پلاش پھولوں سے لد گئے، گل مہر کی پتیاں جھڑنے لگیں، جنگلوں میں زرد اور سرخ پتوں کے فرش بچھ گئے، آم کے کنجوں میں کوئل کوکی، طوطے کی چونچ ایسے سرخ سورج ماما کا غصہ پل پل بڑھتا جا رہا ہے۔ مچھلیاں پکڑنے کا ہنگامہ شباب پر آیا، کشتیوں کی مرمت کی گئی، میلے لگے، خلق خدا جاترا کے تماشوں سے محظوظ ہوئی، ندیوں اور جھیلوں پر بنسیاں اور جال سنبھالے دیہاتیوں کی بھیڑ جمع ہے، جگمگاتی مچھلیوں کے انبار ہر سو لگ گئے۔ بوئیشاک میں شیفالی مہکی اور مادھوی اور بکل، اشوک اور میوے اور املتاس اور شیشم اور لاکھ کی شاخوں پر پھول کھلے، پاٹ کی نئی فصل بوئی جا رہی ہے، خوشگوار ہوائیں آندھیوں میں تبدیل ہونے لگیں، جوئی اسٹو کی دھوپ میں تال اور پوکھر سوکھنے لگے، نرسلوں کے پرند اور بگلے اور دریائی باز پر پھیلا کر اڑتے جا رہے ہیں، خوفناک طوفان، تیز و تند جھکڑ، چھپر اڑ گئے، جھوپڑیاں گر گئیں، بادبان بکھر گئے، ہواؤں کی غارت گری، جھکڑ نے دھرتی پر پھلوں کی بارش کر دی، بازار اور ہاٹ آم سے پٹ گئے، اب جارل کھل چکے ہیں اور چمپا اور رجنی گندھو نے راتیں معطر کر دی ہیں۔ تباہ حال کسان پھر جھوپڑوں اور جالوں کی مرمت میں جٹ چکے ہیں، برسات کے انتظار میں نئے جال بنے جا رہے ہیں۔ شدید دھوپ، وحشت، خشک سالی، اللہ میگھ دے میگھ دے۔ تب بنگال کی کھاڑی سے آشاڑھ کے ورشا کالین بادلوں کے لشکر آگے بڑھنا شروع ہوئے، کیتکی کے زرگل کا بھبوت مل کر، کھوپڑیوں کے بجائے بگلوں کی قطار کی مالا پہنے، سیاہ بادلوں کا جوڑا باندھ کر، دھنک کی چھڑی اور بجلیوں کی جھنڈیوں والا عصا سنبھالے، برہنوں کو ڈرانے کے لیے موسم نے پھر جادوگر کا روپ دھارا۔ آسمان بارش کا تاریک درخت بن گیا جس کی داڑھی زمین تلک آ رہی ہے۔ سانپوں کے بھوکے مور بنوں میں چلانے لگے، گلابی کیلوں سے لدا درخت اپنے پتوں کا چلو بنا کر بارش کا پانی پی رہا ہے، بیت کے پھولوں سے مہکتی ندی جامن کے درختوں کے نیچے رواں ہے، مچھلی کے تعاقب میں بگلا لرزاں پتوں کو پر امید نگاہوں سے دیکھتا ہے، مفلس کسان کی بیوی سر پر چٹائی اوڑھے ہر طرف ٹپکتے جھونپڑے کا بچاؤ کرتی پھر رہی ہے،
जंगलों के आदिवासी कानन दुर्गा पूजा के लिए दरख्तों की जड़ों में खून छिड़क कर बलुआ के प्यालों में ताड़ी पी रहे हैं। गांव के कवि ने कहा, दरिया चढ़े मेघना और ब्रह्मपुत्र, पद्मा और मधुमती, भीरब और भागीरथी, शबबंशुरी और कर्णाफली, सुरमा और धालेश्वरी। सराबन के 5वें दिन नाग पंचमी मनाई गई। जंगलों में हाथी चिंगाड़ रहे हैं। नदियों के साहिल कीचड़ और काई और केंचुओं और दलदल की राजधानी बन गए। सांप बिलों से निकल आए। ओझों का कारोबार चमका। छतरियां लगाए लोग जल्दी जल्दी घाट पर उतरते हैं। बांस के पुलों पर से गुजर रहे हैं। तीतरियों की ऐसी नाजुक कश्तियों को तूफानी दरिया निगल गए। दरिया गांव अपने साथ बहा ले गए। दरख्त जड़ से उखड़े, मवेशी और इंसान गर्काब हो गए। मेरी किस्मत ही खराब है, सैलाब में सब कुछ बह गया। अल्लाह, तूने दुनिया बनाई और फिर मुझसे मेरा पाठ, मेरा ध्यान, सब कुछ छीन लिया। मेरी किस्मत में कितने दुख हैं रे अल्लाह। मैं पाट बेचकर तेरे लिए सोने की नथ लाऊंगा। मैंने उससे कहा था, पाट तो सैलाब में बह गया। ओ मांझी रे, कितने मनुष्य, कितने ढोल डंगर तूफान की भेंट चढ़े। अल्लाह रे, गाँव के कवि ने कहा।